मैं वही दमदा के बात करत हूँ, जेन दमदा के नाम से एक बहुत ही सुंदर लोकगीत बने हुए हे, जेन गीत जोन हे हमर पूरा क्षेत्र के पहचान बन चुके हे। आप चंद दो लाइन गुनगुनाए के प्रयास करन, वो गीत ला शायद तक आप सब भी सुन चुके हो। पहिली जमाना में बिक्कट बाजे, आजकल तो एक से एक के गाना हे वीडियो हो, है ना। आजकल लोग ददरिया, पंथी, ये सब ला कोई नहीं सुने, है ना। आजकल के मन कौन से गाना सुनथे? आ ना बैठाहूँ तोला, मोला याद हे, अभी मैं जेला गाहूँ ओला नहीं गा सके, नहीं, आगे के लाइन ही नहीं पता रही, है ना। तो वाह, एक सुंदर से भाव, हमर क्षेत्र के सुंदर से गीत। कौन से गीत? ये धमधा के राजा बाबू तोर कइसन लागे गा, तोर कइसन लागे लबर लोर लोर, तीतुर मा झोर झोर, रे झुमा झुम बांस पान, बंसर करेला पान, लिबिर लबर पीपर पान, झूमार चढ़-बढ़ के झूमार जाए। सुने रहे हो? हाँ, सुने हन कहाथे। दीदी मन सुने रहे हो? हाँ, हमन उही धमधा डहर के बेटी आन। आइए, कहे तात्पर्य ये हे दीदी हो, कथे ना, श्री तुलसीदास जी के पद कमल और बारंबार मनाओ, गुण गावो सिया राम के, हनुमत होहु सहाय, हनुमत होहु सहाय। और कथे घला का कि कवि न होहु न चतुर कहावा, कवि न होहु न चतुर कहावा, और मति अनुरूप राम गुण गावा, मति अनुरूप राम गुण गावा। वइसने प्रकार ले दीदी हो, हमन भी आज आपके पावन हृदय में हन। अब जतिक देर तक चलही, 2 घंटा, 3 घंटा, जतिक देर तक भी चलही ये आयोजन जोन हे, वतिक देर तक हमन आज सगनी गांव के बेटी नहीं रहिके आपके पावन हृदय ग्राम, कौन गांव हे वो? हाँ, दृष्टि में लिख के रखे हो। हमन ना जतका बेर के आए रहेन, ततका बेर के ए नोनी मन बिक्कट पूछे, "कोन गाँव हे, कोन गाँव हे?" अइसे कहिके। आधा झन मन कहाथे, "परसा पारा हे।" आधा झन मन कुछ अउ कहाथे। जब तक हमन मंच में नहीं बइठेन, तब तक हमन ला कंफर्म नहीं रहिस कि ये गाँव के नाम परसा का रहिस हे। तो आओ, आज हमन केवल जब तक ये कथा प्रसंग चलत हे, जब तक आप और हम जुड़े हुए हन, तब तक हम सब ये पावन धाम ग्राम परसा कापा के नान्हे नान्हे बेटी आन। और स्वाभाविक हे दीदी हो और भैया हो, हमर मन के बोले बताए में, गाए बजाए में गलती होना, त्रुटि होना, तो अगर कोनो प्रकार के त्रुटि हो जाही तो आपके पावन धाम के नान्हे नान्हे और छोटे छोटे बेटी समझ के सरेख लेना, क्षमा प्रदान करना। आइए, एक सुंदर से भजन के संग जोड़े के प्रयास करन, ओकर पश्चात आप सब ला ले चलबो कथा प्रसंग की ओर।